"दीदी, शैह्र च मेरे मते सारे दोस्तें दे कोल ईमेल अकाउंट न। में बी इक रक्खने दा इच्छुक आं। भला में बी ईमेल अकाउंट खोह्ल्ली सकनां?" बिल्कुल रोहन, तुस बी बक्ख-बक्ख ईमेल सेवाएं दे राहें अपना ईमेल अकाउंट खोह्ल्ली सकदे ओ। पर दीदी, कि'यां? में ईमेल दे बारे च किश बी नेईं जानदा। ठीक ऐ, में तुसें गी दस्सनी आं जे ईमेल सेवा दे राहें तुस अपना अकाउंट कि'यां खोह्ल्ली सकदे ओ। बड़ा खरा दीदी। ईमेल जां इलैक्ट्रॉनिक मेल इंटरनेट उप्पर संदेशें दे आदान-प्रदान दा इक तरीका ऐ। ईमेल दे केईं हिस्से होंदे न: प्राप्तकर्ता क्षेत्र, विशे क्षेत्र ते संदेश क्षेत्र। इ'नें अनुप्रयोगें दे उपयोग करने दे लेई तुं'दे कोल इक ईमेल अकाउंट होना लोड़चदा। वैब आधारत मती सारी ईमेल सेवां उपलब्ध न, जि'यां जीमेल, याहू ते हॉटमेल। मेल उप्पर इं'दे चा कुसै इक वैबसाइट उप्पर जां सभनें उप्पर अपना ईमेल अकाउंट बनाई सकदे ओ। चलो, हून अस सिक्खने आं जे अस अपना जीमेल अकाउंट बनाने दे लेई पैह्ले वैब ब्राउज़र खोह्लो। हून एड्रेस बार च www.gmail.com type करो ते गो बटन उप्पर क्लिक करो जां एंटर बटन दबाओ। ओह्दे मगरा नमां अकाउंट बनाए जाने पर क्लिक करो। हून ऑनलाइन पंजीकरण फार्म भरो। हून अग्गें बटन उप्पर क्लिक करो। फ्ही जीमेल उप्पर जारी रक्खो पर क्लिक करो। हून तुस अपना ईमेल अकाउंट इस्तेमाल करी सकदे ओ। जीमेल अकाउंट तोड़ी पुज्जने दे लेई तुसें गी पैह्ले साइन इन करना होग। एह्दे लेई पैह्ले जीमेल होम पेज उप्पर जाओ ते स्क्रीन उप्पर सज्जे बक्खी दस्से गेदे पर अपना उपयोगकर्ता दा नांऽ ते पासवर्ड टाइप करो। फ्ही साइन इन बटन दबाओ। हून तुस अपने अकाउंट पृष्ठ दिक्खी सकदे ओ। पृष्ठ उप्पर बक्ख-बक्ख लिंक जि'यां inbox, starred, important, send mail, draft ते कंपोज होंदे न। एह् लिंक अपने कन्नै संबंधत जानकारी रखदे न। इनबॉक्स सब्भै प्राप्त होने आह्ले संदेशें गी संचित करदा ऐ। इनबॉक्स उप्पर क्लिक करदे तुस प्राप्त कीते गेदे सब्भै संदेशें तोड़ी पुज्जी सकदे ओ। तुस अपने ऑनलाइन मित्तरें कन्नै गपशप बी करी सकदे ओ। सज्जे बक्खी उप्पर तुस प्राप्त कीती गेदी सब्भै ईमेलें गी दिक्खी सकदे ओ ते उं'दे चा कुसै गी दिक्खने दे लेई तुस उसी खोह्ली सकदे ओ। जेकर तुस ईमेल भेजने आह्ले गी जवाब देना चांह्दे ओ, तां ईमेल दे सज्जे बक्खी लब्भा'रदे तीर उप्पर क्लिक करो ते फ्ही रिप्लाई बटन उप्पर क्लिक। इक रिप्लाई बाक्स नजर औग, जेह्दे पर सेवा च के क्षेत्र च प्राप्तकर्ता दी ईमेल आईडी दर्ज होग। संदेश क्षेत्र च अपना जवाब टाइप करो, फ्ही ईमेल भेजने दे लेई उप्पर सज्जी बक्खी लब्भा'रदे भेजो बटन उप्पर क्लिक करो। दीदी, में अपने कुसै इक मित्र गी ईमेल कि'यां भेजी सकनां? एह् बड़ा सौखा ऐ। छड़ा हेठ दित्ते गेदे पदें दा अनुसरण करो। पैह्ले कंपोज उप्पर क्लिक करो, इक नमीं संदेश विंडो लब्भोग। फ्ही सेवा च क्षेत्र च ओह्दी ईमेल आईडी टाइप करो जिसी तुस संदेश भेजना चांह्दे ओ। केई लोकें गी तुस इक साथ गै संदेश भेजने दे लेई तुस सेवा च क्षेत्र च अल्प विराम दे कन्नै गै उं'दी आईडी टाइप करो, उ'नेंगी इक दे कन्नै गै संदेश भेजी सकदे ओ। हून विशे क्षेत्र च अपने संदेश दा विशे टाइप करो। ओह्दे मगरा संदेश क्षेत्र च संदेश लिखो। विशे क्षेत्र बाक्स दे ठीक हेठ अटैच फाइल लिंक उप्पर क्लिक करियै तुस अपने संदेश दे कन्नै दस्तावेज जां चित्र बी भेजी सकदे ओ। संदेश क्षेत्र उप्पर फार्मेटिंग बटन तुसें गी अपनी इच्छा अनुसार संदेश गी फार्मेट सुविधा दिंदा ऐ। फिर अपने संदेश गी भेजने दे लेई भेजें बटन उप्पर क्लिक करो। सफलतापूर्वक भेजे गेदे सब्भै ईमेल भेजे गेदे संदेश फोल्डर च संरक्षत होई जाङन। तुं'दे किश अपूर्ण संदेश ड्राफ्ट फोल्डर च संरक्षत होई जाङन। तुस इन ड्राफ्ट संदेशें गी कदें बी पूरा करियै भेजी सकदे ओ। नमां संदेश बनाने दे लेई 'नमां संदेश बनाओ' उप्पर क्लिक करो। फ्ही 'टू' बाक्स च ओह्दी ईमेल आईडी टाइप करो जिसी तुस एह् संदेश भेजना चांह्दे ओ। जेकर तुस संदेश दी प्रति कुसै दूए गी बी भेजना चांह्दे ओ, तां ओह्दा ईमेल एड्रेस 'सीसी' बाक्स च टाइप करो। हून विशे क्षेत्र च अपने संदेश दा संक्षिप्त विशे टाइप करो। हून विशे क्षेत्र दे ठीक हेठ खाल्ली थाह्र उप्पर अपना संदेश लिखी सकदे ओ। इस सब जानकारी दे लेई धन्नवाद, दीदी। हून जेकर में अपने मित्र गी ईमेल दा जवाब देना चाह्न्नां, तां मिगी केह् करना चाहिदा? ईमेल दा जवाब देने दे तरीके न। पैह्ले संदेश गी चुनो, फ्ही 'रिप्लाई' पर क्लिक करो, फ्ही तुस कंपोज पृष्ठ पर निर्देशित करी दित्ते जागे, जिस उप्पर भेजने आह्ले दा ईमेल पता होग ते संदेश दा विशे पैह्ले समां गै दर्ज होग। हून विशे क्षेत्र दे ठीक हेठ खाल्ली थाह्र उप्पर अपना संदेश लिखो। जेकर तुस अपना संदेश ड्राफ्ट संदेश आह्ला लेखा सुरक्षित रक्खना चांह्दे ओ, तां 'सेव ड्राफ्ट' जां 'सेव now' पर क्लिक करो। अपने संदेश गी भेजने दे लेई 'भेजें' बटन उप्पर क्लिक करो। तुस अपने ईमेल संदेश दे कन्नै दस्तावेज जां चित्र बी जोड़ियै भेजी सकदे ओ। कंपोज पृष्ठ उप्पर सारें शा हेठ 'अटैच फाइल' आइकन उप्पर क्लिक करो। इक नमीं विंडो तुसें गी निर्देशित करदे होई लब्भोग जे फाइल जिस फोल्डर च सुरक्षित हो, उसी चुनो। जिस फाइल गी जोड़ना चांह्दे ओ, उसी खोजो ते फ्ही ओह्दे पर क्लिक करो। ओह्दे मगरा विंडो पर 'ओपन' उप्पर क्लिक करो। जिस फाइल गी जोड़ना ऐ, ओह् सब्जैक्ट बाक्स दे हेठ नजर औग। अपने संदेश गी भेजने दे लेई 'भेजें' बटन उप्पर क्लिक करो। इक संदेश अथवा केई संदेशें गी मिटाने दे लेई पैह्ले 'इनबाक्स' उप्पर क्लिक करो। फ्ही उ'नें संदेशें दे बगल च बने चैक उप्पर क्लिक करो जि'नेंगी तुस मिटाना चांह्दे ओ, ते फ्ही पृष्ठ च उप्पर 'डिलीट' आइकन उप्पर क्लिक करो। पैह्ले 'साइन आउट' लिंक तुप्पो, जेह्ड़ा प्रायः ईमेल अकाउंट दे सज्जे बक्खी होंदा ऐ। ईमेल अकाउंट थमां बाह्र निकलने दे लेई 'साइन आउट' उप्पर क्लिक करो। जेह्दे थमां तुसें गी ईमेल प्राप्त होआ ऐ, उसी जवाब देने दे लेई 'रिप्लाई' विकल्प दा चयन करो। प्राप्त संदेश च व्यक्त कीती गेदी सब्भै ईमेल आईडी पर जवाब भेजने दे लेई 'रिप्लाई आल' विकल्प दा चयन करो। जेकर तुस कुसै विशेष संदेश गी कुसै नेह् व्यक्ति गी भेजना चांह्दे ओ जेह्दी ईमेल आईडी संदेश दी कुसै बी फील्ड च नेईं ऐ, एह्दे लेई तुसें गी 'फारवर्ड' बटन दा प्रयोग करना। हून मिगी अपने अकाउंट च प्रवेश करियै दस्सो, इक संदेश बनाओ ते इक फोटो दे कन्नै अपने कुसै मित्र गी भेजो। हां, में बी आपूं कोशश करने लेई उत्सुक आं। Step 1. In the Gmail home page, enter your email ID and password and click on Sign In. Step 2. Click on Compose button. A new message window will be displayed. Step 3. Type your friend's email ID in the To field. Step 4. In the Subject field, type subject of your message. Step 5. Click on Attach File to attach a photo. Step 6. A new window will be displayed. Select Photo and click Open. Step 7. In the message box, type your message. Step 8. Press Send button to send the email. Internet दा उपयोग करने दे बक्ख-बक्ख रोचक तरीके न। उं'दे चा इक ऐ, तुस वाइसमेल भेजी सकदे ओ जां इंटरनेट दा उपयोग मोबाइल फोन आह्ला लेखा गै करी सकदे ओ। सच दीदी, एह् तां बड़ा गै रोमांचकारी ऐ। हां रोहन, मती सारी नेही सेवां न जेह्ड़ियां इंटरनेट गी टैलीफोन युक्त बनांदियां न। तुस उं'दे चा किश दे बारे च प्लीज मिगी दस्सो। बिल्कुल, हून अस नेही सेवाएं दे बारे च चर्चा करने आं। वॉइस ओवर इंटरनेट प्रोटोकॉल इक तकनीक ऐ जेह्दा उपयोग इंटरनेट उप्पर फोन सेवाएं दे लेई कीता जंदा ऐ। VoIP दे राहें इंटरनेट उप्पर VoIP सेवा प्रदाता ते मानक कंप्यूटर दी आवाज प्रणाली दा प्रयोग करियै कॉल कीती जाई सकदी ऐ। VoIP लम्मी दूरी दी पारंपरिक कॉल लागत दी तुलना च अच्छी खासी बचत करदा ऐ। VoIP दे प्रमुख उदाहरण न स्काइप। चलो सिक्खने आं जे स्काइप गी डाउनलोड ते इंस्टाल कि'यां कीता जंदा ऐ। स्काइप संचार दा इक यंत्र ऐ जेह्ड़ा इंटरनेट दे माध्यम कन्नै विश्व भरै च कुतै बी मुफ्त च गल्लबात करने दी अनुमति दिंदा ऐ। तुस अपने कंप्यूटर, लैपटाप कन्नै स्काइप प्रयोगकर्ता ते लैंडलाइन जां मोबाइल फोन उप्पर शुल्क रहित कॉल करी सकदे ओ। स्काइप दी विशेषतां न त्वरित संदेश भेजना, वॉइस कॉल जां वीडियो कॉल। पैह्ले स्टार्ट बटन उप्पर क्लिक करो, फ्ही इंटरनेट एक्सप्लोरर उप्पर। इक बारी जेल्लै इंटरनेट खु'ल्ली जाग, फ्ही एड्रेस बार च www.skype.com type करो। हून गो बटन उप्पर क्लिक करो जां एंटर दबाओ। स्काइप दा होम पेज हून खु'ल्ली जाग। फ्ही डाउनलोड उप्पर क्लिक करो। डिवाइस सैक्शन च कंप्यूटर डिफाल्ट रूप कन्नै चुनेआ गेआ ऐ। ओह्दे मगरा Get Skype for Windows Desktop Skype button उप्पर क्लिक करो। स्काइप सैटअप एक्स दा प्रारंभिक पृष्ठ नजर औग। हून फाइल गी कंप्यूटर च समुचित स्थान उप्पर सुरक्षित करने दे लेई सेव बटन उप्पर क्लिक करो। एप्लीकेशन गी स्थापत करने दे लेई उस थाह्र उप्पर जाओ जित्थै पर सैटअप फाइल गी सुरक्षित रक्खेआ गेदा ऐ ते फ्ही स्काइप दी सैटअप फाइल उप्पर डबल क्लिक करो। फाइल खोलो। सुरक्षा चेतावनी नजर औंदी ऐ। हून स्थापत करने दी प्रक्रिया गी शुरू करने दे लेई रन बटन उप्पर क्लिक करो। हून ड्राप डाउन मेनू थमां भाशा इंग्लिश दा चयन करो ते फ्ही I agree next button उप्पर क्लिक करो। फ्ही कंटिन्यू बटन उप्पर क्लिक करो। स्काइप दा स्थापन प्रारंभ होई जाग। स्थापन प्रक्रिया पूरी होने तोड़ी बलगो। इक बारी जिसलै स्थापन प्रक्रिया पूर्ण होई जाग, तां नमां अकाउंट बनाने दे लेई क्रिएट अकाउंट बटन उप्पर क्लिक करो। फ्ही इक साइन इन दा पृष्ठ नजर औग। हून पंजीकरण फार्म उप्पर लोड़चदा विवरण दर्ज करो। हून सुरक्षा शब्द दर्ज करो ते फ्ही I agree continue button उप्पर। हून में तुसेंगी सखानी आं जे तुस अपने संपर्कें दे कन्नै संवाद स्थापत करने च स्काइप दा प्रयोग कि'यां करो। स्काइप गी चालू करने दे लेई अपना स्काइप नाम वा पासवर्ड दर्ज करो ते ओह्दे मगरा साइन मी इन बटन उप्पर क्लिक करो। हून जेकर तुसेंगी स्काइप च संपर्क जोड़ना चांह्दे ओ, संपर्क मेनू पर क्लिक करो ते संपर्क जोड़ें दा चयन करो, फ्ही सर्च स्काइप डायरेक्टरी दा चयन करो। जिस व्यक्ति कन्नै तुस जुड़ना चांह्दे ओ, ओह्दा ईमेल आईडी, फोन नंबर, नांऽ वा स्काइप नाम। संपर्क गी तुप्पने दे लेई, फ्ही उसी संपर्क च जोड़ने दे लेई ऐड कंटैक्ट बटन उप्पर क्लिक करो। इक संपर्क प्रार्थना बाक्स खु'ल्लग, जेह्दे कन्नै तुस जुड़ना चाह्गे। उसी आमंत्रित करने दे लेई सैंड रिक्वेस्ट उप्पर क्लिक करो। जेल्लै ओह् व्यक्ति तुं'दे आमंत्रण गी स्वीकारग, तां ओह्दा नांऽ तुं'दी संपर्क सूची नजर औग। तुस संपर्क सूची च उस ऑनलाइन संपर्क दा नांऽ चुनियै ओह्दे कन्नै संपर्क संवाद करी सकदे ओ। संपर्क सूची दा जेह्ड़ा सदस्य ऑनलाइन होग, ओह्दा नांऽ दे अग्गें चैक मार्क हरा होई जाग। तुस कुसै दे कन्नै गपशप करना चांह्दे ओ, तां कॉन्टैक्ट्स बटन उप्पर क्लिक करो। उस संपर्क दे नांऽ दे कन्नै इक चैट विंडो खु'ल्लग। अपने कर्सर गी चैट बाक्स उप्पर लेई जाओ ते अपना संदेश टाइप करना शुरू करो। संदेश भेजने दे लेई सैंड उप्पर क्लिक करो जां एंटर बटन गी दबाओ। वॉइस कॉल दे लेई कॉल बटन उप्पर क्लिक करो। जेकर संपर्क तुं'दी कॉल स्वीकार करी लैंदा ऐ, तां तुस ओह्दे कन्नै गल्लबात करी सकदे ओ। कॉल कट्टने दे लेई एंड कॉल बटन उप्पर क्लिक करो। जेकर तुं'दे कंप्यूटर उप्पर वैब कैमरा लग्गे दा ऐ, तां तुस वीडियो कॉल बी करी सकदे ओ। वीडियो कॉल करने दे लेई वीडियो कॉल बटन उप्पर क्लिक करो। तुस संपर्क गी चुनियै ओह्दे कन्नै फाइलां बी सांझियां करी सकदे ओ। फाइलां सांझियां करने दे लेई पैह्ले कन्वर्सेशन बटन गी चुनो, फ्ही सैंड बटन गी चुनो, फ्ही फाइल बटन गी चुनो। तुस जिस फाइल गी भेजना चांह्दे ओ, उसी तुप्पो ते फ्ही ओपन उप्पर क्लिक करो। तुं'दा संपर्क बी तुसें गी फाइल भेजी सकदा ऐ। जेकर कोई फाइल भेजी गेदी होग, तां संपर्क सूची दे नोटिफिकेशन विंडो च ऑरेंज चैक मार्क्स दे रूप च प्रदर्शित होग। तुस सेव एज़ बटन दा चयन करियै फाइल प्राप्त करी सकदे ओ। उस थाह्र दा चयन करो जित्थै तुस फाइल गी सुरक्षित करना चांह्दे ओ ते फ्ही सेव बटन, जेह्ड़ा कि इक डायलॉग बाक्स च नजरी पौंदा ऐ, ओह्दे उप्पर क्लिक करो। फाइल खोलने दे लेई ओपन फाइल जां शो इन फोल्डर उप्पर क्लिक करो। समाप्त करी चुके ओ तां साइन आउट करने दे लेई स्काइप क्लिक करो, फ्ही साइन आउट बटन दा चयन करो। हून में तुसें गी अपने आप स्काइप दा प्रयोग करदे होई दिक्खना चाह्न्नी आं। Definitely. Step 1. Start Skype. Step 2. Enter your Skype name and password and then click on Sign In. Step 3. Click on Contact tab and select the friend with whom you want to chat. Step 4. Click on Call or Video Call button to में तुसें गी इक होर सेवा दे बारे च दस्सनी आं, जेह्दा प्रयोग बी इस्सै उद्देश्य दे लेई होंदा ऐ। इसी हैंग आउट आखदे न। हैंग आउट? हां, हैंग आउट। एह् गूगल राहें विकसित इक त्वरित संदेश वाहक ते वीडियो चैट मंच ऐ। एह् गूगल दे त्रै संदेश वाहक उत्पाद टॉक, गूगल प्लस, मैसेंजर ते हैंग आउट दा मिश्रित संस्करण ऐ। हैंग आउट दो जां दो सवां मते लोकें दे बिच गल्लबात गी बनाए रखदा ऐ। हैंग आउट एप्लीकेशन च मती सारी विशेषतां न। हैंग आउट दा प्रयोग शुरू करने दे लेई हेठले पदे दा अनुसरण करो। पैह्ले गूगल प्लस च हैंग आउट निशान गी सृजित करो। गूगल प्लस इक सोशल नेटवर्किंग साइट ऐ जेह्ड़ी गूगल दे खाता धारकें दे लेई बनाई गेदी ऐ। हून हैंग आउट दा फ्रेम तुप्पने आं। हैंग आउट गूगल प्लस पृष्ठ पर सज्जे हत्थै दी बक्खी स्थित होंदा ऐ। अग्गें इक नमां हैंग आउट बनाने दे लेई हैंग आउट सूची च सारें शा उप्पर दे क्षेत्र च न्यू हैंग आउट उप्पर क्लिक करो। एह् सूची तुं'दे संपर्कें दी सूची ते गूगल प्लस दे गोले दे निशान च परिवर्तित होई जाग। जिस आदमी गी तुस हैंग आउट कन्नै जोड़ना चांह्दे ओ, ओह्दे नांऽ दे अग्गें दे बाक्स गी चैक करो। लोकें ते मंडली दी खोज, तुस सर्च बाक्स उप्पर नांऽ, ईमेल, पते ते फोन नंबर लिखियै बी करी सकदे ओ। हून गूगल प्लस हैंग आउट च गपशप शुरू करने दे लेई उ'नें व्यक्तियें पर क्लिक करो जिं'दे कन्नै तुस चैट करना चांह्दे ओ। इक लौह्की विंडो नजर औग। सैंड ई मैसेज बाक्स च लेख लिखो ते एंटर दबाओ। जेकर तुस अपने वार्तालाप च इमोजी जोड़ना चांह्दे ओ, तां मनोभाव ते इमोजी दी इक सूची खु'ल्ली जाग, जिं'दा तुस प्रयोग करी सकदे ओ। ओह् केईं वर्गें च विभाजित होंदे न, जेह्ड़े कि मनोभाव स्क्रीन दे उप्पर आइकन गी चुनियै लेई जाई सकदे न। ओह् केईं वर्गें च विभाजित होंदे न, जेह्ड़े कि मनोभाव स्क्रीन दे उप्पर आइकन गी चुनियै लेई जाई सकदे न। हून चैट क्षेत्र दे सज्जे बक्खी उप्पर कैमरा आइकन उप्पर क्लिक करियै अपने हैंगआउट दे कन्नै फोटो जोड़ी सकदे ओ। एह् अपने कंप्यूटर कन्नै फोटो दा चयन करो दा विकल्प जां मोबाइल डिवाइसें पर विकल्प मेनू खोह्लग। हून फोटो लैने दे लेई अपने वैबकैम जां कैमरे दे फोन प्रयोग करी सकदे ओ, जां तुस कुसै दूए स्रोत कन्नै फोटो गी जोड़ी सकदे ओ, जि'यां कि कंप्यूटर जां फोन दी मैमोरी। चैट गी वीडियो चैट च बदलने दे लेई चैट बाक्स दे उप्पर मौजूद वीडियो कैमरा बटन उप्पर क्लिक करो। दूए व्यक्ति गी सूचना प्राप्त होई जाग जे तुस वीडियो चैट दा प्रयास करा'रदे ओ। तुस कंप्यूटर ते मोबाइल दौनें पर वीडियो चैट करी सकदे ओ। जेकर तुस अपनी चैट सैटिंग गी किट्ठा करना चांह्दे ओ, तां चैट विंडो च दो गियर आइकन उप्पर क्लिक करियै आर्चीव सैटिंग दा चयन करियै अपने कन्नै चैट करने कन्नै रोकी सकदे ओ। तुस मोबाइल दा प्रयोग करा'रदे ओ, तां मेन्यू बटन दबाओ ते मेन्यू पर प्रकट होआ'रदे अपने विकल्प गी चुनो। तुस चैट विंडो दे खब्बै हत्थै पर मौजूद ग्रुप हैंगआउट बटन उप्पर क्लिक करियै समूह च हैंगआउट करी सकदे ओ। चैक बाक्स उप्पर क्लिक करियै तुस समूह बनाई सकदे ओ जिं'दे च तुस हैंगआउट करना चांह्दे ओ। तुस चैट गी भविक्ख च कदें दिक्खने दे लेई यूट्यूब पर सुरक्षित बी करी सकदे ओ। भला एह् रोमांचक नेईं हा? हून अस गतिविधि च हिस्सा लैन्ने आं। रोहन, अजकल दुनिया भरै दे लोक इक दूए कन्नै गल्लां करने दे लेई फेसबुक ते दूए सोशल मीडिया सेवाएं दा प्रयोग करदे न। दीदी, फेसबुक ते सोशल मीडिया सेवा केह् न? में समझी निं पा'रदा। ओ, चिंता निं कर, में तुगी उं'दे बारे च दस्सङ। सोशल मीडिया उस साधन गी दर्शांदा ऐ जेह्दे नै लोक इंटरनेट नेटवर्क कन्नै आपूं च सरबंध, आपसी संवाद स्थापत करदे न ते सूचना बनांदे न, सांझा करदे न ते आदान-प्रदान करदे न। सोशल मीडिया ऑनलाइन संचार दे माध्यमें दा संग्रैह्, जेह्ड़ा कि समुदाय आधारित निवेश, आपसी संवाद, विशे वस्तु सांझा करने ते सैह्योग गी समर्पित ऐ। सोशल मीडिया एप्लीकेशन दे उदाहरण न फेसबुक, ब्लॉग, ट्विटर ते लिंक्डइन। सोशल मीडिया दे केईं प्रकार होंदे न। चलो, अस उं'दे सभनें दे बारे च जानने आं। The types of social media tools are online chatting, blog, social networking. Online chat may refer to any kind of communication over the internet that offers a real-time transmission of text messages from sender to receiver. Online chat may address point-to-point communications as well as multicast communications from one sender to many receivers and voice and video chat. Examples are Yahoo Messenger and Gtalk. Blog is an online journal kept by an individual, group, or organization. Blogs can be used for sharing information about your subject on the internet, share news about recent events or developments, and share interesting discussions and debates by writing about them. Examples of blogs are Blogger and WordPress. Social networking is a platform to build social networks or social relations among people who share interests, activities, backgrounds, or real life connections. Facebook, Twitter, and LinkedIn. Facebook is currently the most popular social media services. Let me show you how you can use this service. Sure, Didi. I'm so interested in Facebook. Facebook दे प्रयोग करने दा ढंग ऐ: पैह्ले वैब ब्राउज़र खोलो, फ्ही एड्रेस बार च www.facebook.com type करो, फ्ही गो पर क्लिक करो ते एंटर बटन दबाओ। साइन अप च बाक्स च पंजीकरण दा विवरण भरो, फ्ही साइन अप बटन उप्पर क्लिक करो। एह् तुसें गी त्रै चरणें च पूर्ण आह्ली पंजीकरण प्रक्रिया च लेई जाग। हून संपर्क च जोड़ने दे लेई फाइंड फ्रेंड्स उप्पर क्लिक करो। तुस इस पृष्ठ दी प्रक्रिया गी छोड़ी बी सकदे ओ। फ्ही प्रोफाइल सूचना पृष्ठ गी भरो। जेकर तुस चाहो तां तुस इस पृष्ठ दी प्रक्रिया बी छोड़ी बी सकदे ओ। तुस अपने कंप्यूटर च मौजूद फोटो गी अपनी प्रोफाइल उप्पर अपलोड करियै सैट्ट करी सकदे ओ। ओह्दे मगरा सेव एंड कंटिन्यू बटन उप्पर क्लिक करो ते अपना फेसबुक अकाउंट बनी जाग। तुस फाइंड पीपल you know भाग च उ'नें लोकें दा नांऽ जां ईमेल आईडी टाइप करियै उ'नेंगी जोड़ी बी सकदे ओ। तुस अपनी अवस्था गी बी फेसबुक उप्पर अपलोड करी सकदे ओ। एह्दे लेई स्टेटस बटन उप्पर क्लिक करो, फ्ही अपनी अवस्था गी टाइप करो ते फ्ही पोस्ट बटन दबाओ। टाइमलाइन टैब च तुस अपने कार्यस्थान, शैह्र, स्कूल ते संबंधें दा विवरण देई सकदे ओ। टाइमलाइन बार च इक सर्च बाक्स बी होंदा ऐ, जित्थै तुस अपने मित्तरें दा नांऽ लिखियै उ'नेंगी तुप्पी सकदे ओ ते फ्ही उं'दी प्रोफाइल दिक्खी सकदे ओ। मित्तरता दा निवेदन भेजने दे लेई ऐड फ्रेंड उप्पर क्लिक करो। इक बारी जेल्लै तुस फेसबुक उप्पर समाप्त करी चुके ओ, तां तुस फेसबुक बार उप्पर सैटिंग आइकन उप्पर क्लिक करियै साइन आउट करी सकदे ओ। फिर लॉग आउट विकल्प उप्पर क्लिक करो। हून तुं'दे कोल फेसबुक अकाउंट ऐ। जेल्लै तुसें गी अगली बारी दिक्खना होऐ, अपने ईमेल जां फोन नंबर ते फ्ही पासवर्ड दा प्रयोग करदे होई साइन इन करो। फेसबुक अकाउंट तुसें गी संदेश भेजने दी अनुमति दिंदा ऐ, जेह्ड़ा तुं'दे मित्तरें राहें दिक्खेआ जां पढ़ेआ जाई सकदा ऐ। संदेश भेजने दे लेई अपडेट स्टेटस दे हेठ ब्लैंक बाक्स उप्पर क्लिक करो ते अपना संदेश टाइप करो, फ्ही पोस्ट बटन उप्पर क्लिक करो। कुसै पोस्ट जां फोटो जां कंटेंट उप्पर अपने विचार। फेसबुक बार तुसें गी तुं'दे मित्तरें दे अनुरोध, संदेश ते तत्कालिक क्रियाकलापें दे बारे च दसदा ऐ। दित्ती गेदी आकृतियां उ'नेंगी उजागर करदा ऐ। फेसबुक केईं बपारियें गी अपने ग्राहकें कन्नै संवाद करने ते कंपनी गी बढ़ावा देने दे तरीके बदला'रदा ऐ। बड्डे ब्रांड ते लौह्के-लौह्के स्टोर अपने नमें ग्राहकें गी आकर्शित करने दे लेई फेसबुक संभावनाएं दा सफलतापूर्वक प्रयोग करा'रदे न। बिजनेस गी बढ़ावा देने दे लेई फेसबुक उप्पर पेज बनाना फेसबुक दे उपयोगें चा इक ऐ। की जे एह् संसाधन शुल्क रहित ऐ, तुस असानी कन्नै इस साइट दी पूरी क्षमता दा उपयोग करी सकदे ओ। प्रोफाइल बनाने दे लेई होम पेज दे हेठ उप्पर स्थित क्रिएट ए पेज उप्पर क्लिक करो। लोकल बिजनेस आर प्लेस उप्पर क्लिक करो। ड्राप डाउन बाक्स च सूचीबद्ध विकल्पें चा इक वर्ग दा चयन करो ते फार्म च विवरण जि'यां पता, शैह्र ते संपर्क नंबर भरो। गेट स्टार्टेड बटन पर क्लिक करो। अगली विंडो च तुसें गी अपने बपार दे सब्भै विवरण भरने होङन। तुस जिस बपार गी बढ़ावा देआ'रदे ओ, ओह्दे बारे च किश बुनियादी जानकारियां उपलब्ध करानियां होङन। अपने पेज उप्पर प्रोफाइल पिक्चर जोड़ने दे लेई तुस जां ते अपने कंप्यूटर उप्पर उपलब्ध फाइल गी अपलोड करी सकदे ओ जां अपनी वैबसाइट थमां मंगवाई सकदे ओ। तुस पेज गी अपनी पसंदीदा सूची च जोड़ी सकदे ओ। तुस अपने बिजनेस पेज उप्पर पेमेंट मोड जोड़ियै मते लोकें तोड़ी पुज्जी सकदे ओ। जेकर तुसें पेमेंट मोड जोड़ने दे इच्छुक नेईं ओ, तां तुस इस चरण गी छोड़ी सकदे ओ। जेकर तुस अपने पेज दे लेई भुगतान पद्धति जोड़ने दे इच्छुक ओ, तां एह् विंडो नजर औग। अपने देश दे रूप च भारत दा चुनाऽ करो। जेल्लै तुस कंटिन्यू बटन उप्पर क्लिक करदे ओ, तां इक विंडो नजर औंदी ऐ, जेह्ड़ी तुं'दे शा तुं'दे कार्ड दे विवरण दे बारे च पुछदी ऐ। कार्ड दा विवरण भरो ते सबमिट उप्पर क्लिक करो। भविक्ख च खरीददारी दे लेई फेसबुक तुं'दे भुगतान दी जानकारी गी सुरक्षित रक्खोग। तुस अकाउंट सैटिंग च कदें बी एह् जानकारी मिटाई सकदे ओ जां मैनेज करी सकदे ओ। तुस अपने मित्तरें गी अपने पेज दा सुझाऽ देइयै उसी लोकप्रिय बनाई सकदे ओ। अपना पेज पसंद कराने दे उद्देश्य कन्नै तुस अपने मित्तरें गी बिल्ड ऑडियंस बटन उप्पर क्लिक करियै आमंत्रित बी करी सकदे ओ। अपने मित्तरें दे नाएं दी इक सूची प्रकट होग। तुस अपना फेसबुक पेज दिक्खने दे लेई चुनी सकदे ओ ते आमंत्रित करी सकदे ओ। तुस पृष्ठ उप्पर दित्ते गेदे बक्ख-बक्ख आइकनें पर क्लिक करियै अपने पेज दी जानकारी, प्रोफाइल फोटो गी बदली सकदे ओ। स्टेटस मैसेज पोस्ट करने दे लेई कर्सर गी स्टेटस दे हेठ दे बाक्स उप्पर पुजाने दे लेई उत्थै क्लिक करो। अपना मैसेज टाइप करो ते शेयर उप्पर क्लिक करो। कुसै पोस्ट जां फोटो जां कंटेंट उप्पर अपने विचार भेजने दे लेई मैसेज दे हेठ कमेंट लिंक उप्पर क्लिक करो। अपने कर्सर गी कमेंट बाक्स च पजाने दे लेई क्लिक करो। अपने कमेंट गी टाइप करो ते कीबोर्ड उप्पर एंटर दबाओ। फेसबुक थमां साइन आउट करने दे लेई होम पेज उप्पर सज्जे बक्खी ड्राप डाउन एरो बटन उप्पर क्लिक करो। फेसबुक थमां बाह्‌र निकलने दे लेई लॉग आउट उप्पर क्लिक करो। हून तुस अपने फेसबुक दा इस्तेमाल करने दी कोशश करो। हां, हून में इन्ना जानना। Step 1. In the Facebook home page, enter your email ID or phone and password and then click on Log in. Step 2. Click on Add photos or video to attach a photo as a status update. Step 3. A new window will be displayed. Select Photo and click Open. Step 4. Write your status update in the text box. Step 5. Click on Post. चलो हून ट्विटर नांऽ दी इक होर शक्तिशाली सोशल नेटवर्क साइट दे बारे च जानने आं। ट्विटर दे माध्यम कन्नै तुस बाह्‌र तोड़ी पुज्जी सकदे ओ ते दुनिया भर दे लोकें कन्नै अपने विचार प्रभावी ढंग कन्नै सांझा करी सकदे ओ। एह् फ्री ऐ ते दुनिया भरै च लक्खां लोक आपस च गल्लबात करने च, सक्रिय रूप कन्नै जानकारी सांझे करने च इसी बरता'रदे न। ट्विटर दा प्रयोग करने दे पद न। पैह्‌ले ट्विटर उप्पर इक अकाउंट बनाओ। www.twitter.com उप्पर जाओ ते आवश्यक सूचना भरियै साइन अप करो। इक बारी जेल्लै तुसें अपना अकाउंट बनाई लैता ऐ ते सफलतापूर्वक साइन इन करी लैता ऐ, तां तुस ट्विटर दा प्रयोग आरंभ करी सकदे ओ। जेकर तुस अपने अनुयायियें दे कन्नै कोई सूचना सांझा करना चांह्‌दे ओ, तां टैक्स्ट बाक्स च अपने संदेश लिखो ते फ्ही हेठ दित्ते गेदे बटन उप्पर क्लिक करो। ट्वीट छड़ा 140 अक्खरें तोड़ी दा गै होई सकदा ऐ ते एह् तुं'दे ट्वीट गी संक्षिप्त रखदा ऐ। उ'नें व्यक्ति दा पीछा करने दे लेई जिं'दे नै तुस ट्वीट प्राप्त करदे रौह्‌ना चांह्‌दे ओ, होम पेज उप्पर दित्ते गेदे मेन्यू बटन दा प्रयोग करो ते फ्ही हू टू फालो क्षेत्र दे हेठ दस्से गेदे फालो बटन उप्पर क्लिक करो। कुसै गी सूची च जोड़ने दे लेई ओह्‌दी प्रोफाइल उप्पर जाइयै टूल बार च ओह्‌दे आइकन उप्पर क्लिक करो ते add or remove from list दा चयन करो। तुं'दी सूची दे कन्नै इक मेन्यू नजर औग। तुस इक नमीं लिस्ट बनाई सकदे ओ जां मौजूद सूची च गै आदमियें गी जोड़ी सकदे ओ। अपनी प्रोफाइल पिक्चर अपलोड करने दे लेई तुस अपने यूजर नांऽ दे हेठ ड्राप डाउन मेन्यू च सैटिंग उप्पर क्लिक करो, फ्ही प्रोफाइल विकल्प उप्पर क्लिक करो, फ्ही कंप्यूटर पर उस फोल्डर गी चुनने दे लेई जेह्‌दे च तुसें फोटो सेव करियै रक्खे दा ऐ, चूज फाइल उप्पर क्लिक करो। एह् पिक्चर पूरी साइट उप्पर तुं'दे नांऽ दे कन्नै नजर औग। एह् JPG, GIF जां PNG file होनी चाहिदी ते 700 KB थमां लौह्की होनी चाहिदी। प्रोफाइल दा शेष विवरण जि'यां अपना नांऽ, थाह्‌र जां वैबसाइट भरी सकदे ओ। जेकर तुस फेसबुक उप्पर ट्वीट पोस्ट करना चांह्‌दे ओ, तां प्रोफाइल पेज दे हेठ Post your tweet to Facebook button उप्पर क्लिक करो। ट्वीट मीडिया ते प्राइवेसी सैटिंग दी समीक्षा करो। एह् तुं'दी सैटिंग दे अकाउंट दे तैह्‌त सूचीबद्ध होंदे न। एप्लीकेशन बाक्स गी चैक करो ते सेव चेंजेस बटन उप्पर क्लिक करो। समें-समें पर अपना पासवर्ड बदलदे र'वो। बदलियै अपने अकाउंट दी सुरक्षा करो। एह्‌दे लेई सैटिंग च पासवर्ड उप्पर क्लिक करो। अपना पुराना पासवर्ड एंटर करो, फ्ही दो बार अपना नमां पासवर्ड एंटर करो। फ्ही समाप्त करने दे लेई चेंज उप्पर क्लिक करो। तैऽ करो जे तुस ट्विटर ईमेल कदूं प्राप्त करना चांह्‌दे ओ। नोटिफिकेशन टैब दे अंतर्गत कम्में दी इक सूची होंदी ऐ। उ'नें कम्में जिं'दे लेई तुस ईमेल प्राप्त करना चांह्‌दे ओ, ओह्‌दे मगरा दे बाक्सें गी चैक करो। हर इक प्रोफाइल डिफाल्ट बैकग्राउंड ते कलर स्कीम कन्नै शुरू होंदी ऐ। निम्न पदें दे राहें तुस एह्‌दा निजीकरण करी सकदे ओ। सैटिंग दी डिजाइन टैब उप्पर क्लिक करो। तुस चेंज बैकग्राउंड इमेज बटन दा प्रयोग करियै उपलब्ध चित्रें ते अपने राहें अनलोड कीते गेदे चित्रें च बैकग्राउंड दा चयन करी सकदे ओ। फ्ही अपने कंप्यूटर कन्नै अपलोड करने दे लेई चूज फाइल उप्पर क्लिक करो। चेंज डिजाइन कलर उप्पर क्लिक करियै तुस रंग योजना दे कन्नै दिक्खने आं जे भला तुस अपने कंप्यूटर दा उपयोग करी सकदे ओ। Step 1. In the Twitter home page, enter your email ID or phone or username and password and then click on Sign In. Step 2. To tweet with a picture, type your message in the Compose New Tweet text box. Step 3. Click on Add Photo. A new window will be displayed. Select Photo and click Open. The photo will be uploaded. Step 4. Click on the Tweet button. हून मिगी यकीन ऐ जे तुस फेसबुक ते ट्विटर दा आसानी कन्नै प्रयोग करी सकदे ओ। बिल्कुल दीदी। रोहन, केह् तुस जानदे ओ जे कुछ नेही वैबसाइटां बी हैन जेह्ड़ी मती सारी नेही जानकारियां उपलब्ध करांदियां न जिं'दा तुस प्रयोग करी सकदे ओ? नेईं दीदी, एह् केह्ड़ी साइटां न? ओह् न यूट्यूब ते विकिपीडिया। एह् दो सर्वाधिक लोकप्रिय साइटां न जिं'दे राहें सूचना प्राप्त करी सकदे ओ ते सांझियां करी सकदे ओ। यूट्यूब गूगल राहें पेश कीती गेदी इक फ्री वैबसाइट ऐ। एह् 2005 च बनाया गेआ वीडियो शेयर करने दा मंच ऐ। यूट्यूब अरबें लोकें गी मूल रूप कन्नै बनाए गेदे वीडियो गी तुप्पने, दिक्खने ते सांझा करने दी अनुमति दिंदा ऐ। यूट्यूब दुनिया भरै च लोकें गी जुड़ने, सूचित ते प्रेरित करने दे लेई मंच उपलब्ध करांदा ऐ ते मूल सामग्री संचित करने आह्ले लौह्के ते बड्डे विज्ञापनदाताएं दे लेई इक वितरण मंच दे रूप च कम्म करदा ऐ। यूट्यूब चलाने दे लेई तुसें गी internet connectivity, Adobe flash player ते स्पीकर दी लोड़ होंदी ऐ। पैह्ले स्टार्ट बटन उप्पर क्लिक करो ते इंटरनेट एक्सप्लोरर खोलो। फ्ही एड्रेस बार च www.youtube.com type करो ते गो बटन उप्पर क्लिक करो जां एंटर दबाओ। यूट्यूब वैब पेज लोड होंदा ऐ। तुस पेज दे टॉप उप्पर सर्च बार दिक्खी सकदे ओ। हून सर्च आइटम जां सर्च कीवर्ड्स टाइप करो ते सर्च बटन उप्पर क्लिक करो जां एंटर दबाओ। फ्ही संबंधित वीडियो दिक्खने दे लेई लिंक उप्पर क्लिक करो। तुसें दिक्खेआ जे चयनित वीडियो वीडियो प्लेयर च चलन लगदा ऐ। तुस वीडियो प्लेयर दे हेठ बक्ख-बक्ख नियंत्रक जि'यां play, pause, volume, mute, total time, change quality ते फुल स्क्रीन दिक्खी सकदे ओ। तुस वीडियो दे हेठ वीडियो दा विवरण ते ओह्दे पर टिप्पणियां दिक्खी सकदे ओ। तुसें गी लोकप्रिय ते सामान्य वीडियो दिक्खने दे लेई अकाउंट रक्खने दी लोड़ नेईं होंदी, पर निजी वीडियो दिक्खने दे लेई तुसें गी लॉग इन अकाउंट दी लोड़ होंदी ऐ। गूगल अकाउंट दा प्रयोग करदे होई यूट्यूब साइन इन करने दे लेई यूट्यूब वैब पेज दे सज्जे हत्थै दे कोने उप्पर सारे शा उप्पर साइन इन बटन उप्पर क्लिक करो। गूगल साइन इन पेज नजर औग। हून अपना ईमेल अकाउंट ते पासवर्ड टाइप करो ते साइन इन बटन उप्पर क्लिक करो। जेकर तुं'दे कोल गूगल अकाउंट नेईं ऐ, तां तुसें गी उसी बनाना होग। यूट्यूब पेज नजर औग। सर्च बाक्स दे मगरा लोड बटन उप्पर क्लिक करो। पैह्ली बारी उपयोग करने आह्ले एह् अपना चैनल स्थापत करने दे लेई आखुग ते किश निजी जानकारियां जि'यां लिंग ते जन्म तिथि पुच्छुग। इ'नें विवरणें गी भरो ते हून कंटिन्यू टू अपलोड बटन उप्पर क्लिक करो। फ्ही select file to upload button उप्पर क्लिक करो। हून अपने कंप्यूटर दे माध्यम कन्नै ब्राउज करो जेह्ड़ा वीडियो तुस अपलोड करना चांह्दे ओ। फ्ही ओपन बटन उप्पर क्लिक करो। तुस दिखगे जे अपलोडिंग चालू होई गेई ऐ ते प्रगति तुसें गी वैब पेज उप्पर नजर औग। जेल्लै अपलोडिंग पूरी होई जंदी ऐ तां इक संदेश "अपलोड कंप्लीट" नजर औंदा ऐ। तुस बाद च वीडियो यूट्यूब उप्पर दिक्खी सकदे ओ। तुस शीर्षक ते ओह्दा वर्णन बी जोड़ी सकदे ओ। फ्ही वीडियो दी गोपनीयता बी तैऽ करी सकदे ओ। इक बारी जेल्लै वीडियो अपलोड होई जंदा ऐ तां तुस वीडियो मैनेजर दा प्रयोग करियै ओह्दी गोपनीयता सैटिंग बदली सकदे ओ जां वीडियो गी मिटाई सकदे ओ। पैह्ले वीडियो मैनेजर उप्पर क्लिक करो, फ्ही जिस वीडियो गी मिटाना ऐ ओह्दे उप्पर क्लिक करो। हून एक्शन मेन्यू पर क्लिक करो ते डिलीट दा चयन करो। इक पुश्टीकरण संदेश नजर औग। "यस, डिलीट" बटन क्लिक करने पर वीडियो मिटी जाग। मिगी दस्सो जे हून तुस यूट्यूब दा प्रयोग आपूं कि'यां करगे? बिल्कुल। Step 1. In the YouTube home page, click on Sign In. Step 2. Google account page will be displayed. Enter your Gmail ID and password and then click on Sign In. Step 3. To upload videos, click on Upload button. Step 4. Click on Select Files. Step 5. Select the video you want to upload and click on Open button. The uploading will start. Step 6. To close your account, click on Sign Out. Wikipedia इक वैब एप्लीकेशन ऐ जेह्ड़ी के कुसै गी वैबसाइट उप्पर रक्खे गेदे कंटेंट्स गी पढ़ने जां एडिट करने दी अनुमति दिंदा ऐ। कुसै इंफर्मेशन गी एक्सेस करने दे लेई विकिपीडिया दा प्रयोग करने दे लेई पुट्टे जाने आह्ले गैं इस चाल्ली। पैह्ले विकिपीडिया साइट उप्पर जाओ, www.wikipedia.org। फ्ही सर्च बार दे टैक्स्ट टाइप करो, लैंग्वेज दा चयन करो ते फ्ही एरो बटन दबाओ। अगला पृष्ठ तुं'दे राहें मंगी गेदी जानकारी गी प्रदर्शित करग। पेज दे सारे शा उप्पर दे हिस्से च पेज दे कंटेंट्स ओह्दे हर इक हिस्से दे हाइपरलिंक दे कन्नै होंदे न। हून तुस कुसै विशेष सैक्शन उप्पर क्लिक करियै सिद्धे उस सैक्शन उप्पर जाई सकदे ओ। सामान्यतः सब्भै पेजें दे खीर दे दूए पिछले भाग सी आल्सो दा होंदा ऐ। सामान्यतः सब्भै पेजें दे खीर च दूआ पिछला भाग सी आल्सो दा होंदा ऐ, जित्थै संबंधित लिंक दस्से गेदे होंदे न, ते अंतिम भाग रेफरेंसेस दा होंदा ऐ, जेह्दे च संबंधित विशें दे बक्ख-बक्ख लिंक दित्ते गेदे होंदे न। विकिपीडिया च कुसै लेख गी संपादित करने दे पद न। पैह्ला, जेकर तुस वर्तमान च उपयोगकर्ता ओ, तां साइन इन करो जां अकाउंट बनाओ। ओह्दे मगरा, सफलतापूर्वक साइन इन करने दे मगरा, एडिट लिंक उप्पर क्लिक करो। हून ओह् उस पेज दे लेई लेख युक्त इक विंडो खोह्लग। ओह्दे पर टाइप करो जां उत्थै जेह्ड़ा लेख मिलै उसी बदलो। जेकर पेज दे उप्पर तुसें गी एडिट दा विकल्प नेईं नजरी आवै, तां खुश होआ, पूर्ण परिवर्तनें दी मती घटनाएं दे कारण एह् पेज संरक्षित ऐ। जेकर तुस लेख दे भाग च लौह्का जेहा परिवर्तन करा'रदे ओ, तां उस भाग दे बगल च एडिट लिंक उप्पर क्लिक करो। एह् बिना पूरा लेख खोह्ले तुसें गी लेख दे उस भाग च परिवर्तन करने दी खु'ल्ल देई देग। हून पेज दे खीर पर एडिट समरी बाक्स च अपने राहें कीते गेदे परिवर्तनें दी व्याख्या देओ। अपने राहें कीते गेदे परिवर्तनें दी पूर्व समीक्षा करने दे लेई शो प्रीव्यू बटन उप्पर क्लिक करो। जेकर तुस अपने राहें कीते गेदे कम्मै कन्नै संतुश्ट ओ, तां पेज दे हेठ सेव पेज बटन उप्पर क्लिक करो। विकिपीडिया पर पेज बनाने थमां पैह्ले तुसें गी किश गल्लें दा ध्यान रक्खना लोड़चदा। पेज बनाने थमां पैह्ले मौजूदा लेख खोजो। कोई आर्टिकल बनाने थमां पैह्ले एह् पक्का करो जे उस विशे पर कोई आर्टिकल नांऽ च थोड़े फर्क दे कन्नै पैराग्राफ पैह्ले थमां ते मौजूद नेईं ऐ। तुस जिस बारे च लिखा'रदे ओ, उस बारे च सूचना दा स्रोत तुप्पो। आर्टिकल सोर्सिंग दे ढंग उप्पर विस्तृत निर्देश विकिपीडिया दे WP site page उप्पर पाए जाई सकदे न। विकिपीडिया इन विशें पर पेज बनाने दी अनुमति नेईं दिंदा ऐ: व्यापार दे लेई अपने उत्पाद दा विज्ञापन, व्यक्तिगत निबंध जां मूल अनुसंधान, पर्याप्त साइटेशन दे बिजन उल्लेखहीन विशें पर, प्रत्यक्ष जां परोक्ष रूप च तुं'दे कन्नै गै संबंधित कुसै व्यक्ति जां संगठन उप्पर हमला, एडवोकेसी एंड कंट्रोवर्शियल टॉपिक्स, स्थानीय लाभ-लेख, ब्रेकिंग न्यूज दी घटना, विकिपीडिया दे अपने लेख च योगदान करने दे टिप्स न। प्रचार दी भाशा नेईं जोड़ो। जोड़ी गेदी जां एडिट कीती गेदी सामग्री दा उद्देश्य स्वर्ग नैसर्गिक बनाई रक्खो। ग्राहक विशे कन्नै अपने रिश्ते दा खुलासा। पेज बनाने च व्यक्तिगत खाते दा प्रयोग नेईं करो। मददगार दी भर्ती करो। समान विशें पर कम्म करने, ओह् प्रायोजक खोजो जां विशे लेख च विचार प्रस्तुत करो। मिगी दस्सो जे हून भला तुस विकिपीडिया दा प्रयोग अपने आप करी सकदे ओ। ठीक ऐ। Step 1. In the Wikipedia home page, select the language of your preference. Step 2. Click on Login and enter your username and password. Step 3. In search box, type the title of your article to ensure that the same title does not exist already. Step 4. If page does not exist, click on article name highlighted in red color to start creating your article. Step 5. It will display a blank editing window. Start writing the content in the window. Step 6. To publish your article, press Save Page. Your page will be created. मिगी यकीन ऐ जे तू यूट्यूब ते विकिपीडिया दे विशे च काफी किश जानी गेआ ऐं। अपने दोस्तें ते रिश्तेदारें दे नेड़े संपर्क च रौह्ने दे केईं तरीके न। एह् व्हाट्सऐप दे माध्यम कन्नै होंदा ऐ। दीदी, व्हाट्सऐप केह् ऐ? व्हाट्सऐप इक विज्ञापन मुक्त मोबाइल मैसेजिंग एप्लीकेशन ऐ, जेह्ड़ा उपयोगकर्ताएं गी लिखित ते मीडिया संदेशें दा इंटरनेट डाटा प्लान जां वाईफाई दे राहें आदान-प्रदान करने दी अनुमति दिंदा ऐ। उपयोग करने आह्लें गी चार्ज नेईं देना पौंदा, सगुआं कंपनी सेवा प्रयोग करने दा लौह्का जनेहा वार्षिक शुल्क लैंदियां न। उपयोग करने आह्लें गी चार्ज नेईं देना पौंदा, सगुआं कंपनी सेवा प्रयोग करने दा लौह्का जनेहा वार्षिक शुल्क लैंदियां न। व्हाट्सऐप दा अपने मोबाइल उप्पर प्रयोग करने दे लेई निम्न पदें दा अनुसरण करो। पैह्ले अपने स्मार्टफोन जां टैबलेट दे मेन्यू विकल्प उप्पर जाओ। मेन्यू च प्ले स्टोर विकल्प उप्पर टैप करो। तुस आन स्क्रीन मेन्यू, जेह्दे च ऐप्स, बुक्स, मूवीज ते गेम्स शामल न, ओह्दे पर नेविगेट करियै ऐप्स ते कंटेंट खोजी सकदे ओ। हून दस्से गेदे कुसै इक विकल्प उप्पर क्लिक करो। हून सर्च बार च व्हाट्सऐप टाइप करो। एप्लीकेशनें the list नजर औग। जेह्ड़ी स्हेई होऐ उसी तुप्पो ते फ्ही ओह्दे पर क्लिक करो। हून व्हाट्सऐप गी अपने फोन, टैबलेट उप्पर इंस्टाल करने दे लेई इंस्टाल बटन उप्पर क्लिक करो। हून व्हाट्सऐप गी खोलने दे लेई एह्दे आइकन उप्पर क्लिक करो। हून एह् पुश्टीकरण दे उद्देश्य कन्नै तुसें गी तुं'दा फोन नंबर एंटर करने गी आखोग। उसी एंटर करने दे पश्चात ओके बटन दबाओ। तुस अपना नांऽ एंटर करो ते जेकर चाहो तां अपना प्रोफाइल फोटो अपलोड करो ते फ्ही नेक्स्ट दबाओ। व्हाट्सऐप डिवाइस च व्हाट्सऐप होने दे करियै स्वचालित रूप च तुं'दी संपूर्ण संपर्क सूची मंगी लैग। सर्च बार इक-इक कंटेंट सर्च करग जेह्दे कन्नै तुस चैट करना चांह्दे ओ, फ्ही ओह्दे पर क्लिक करो। हून कन्नै लगदी स्क्रीन नजर औग। तुस स्क्रीन दे हेठ दित्ते गेदे बाक्स च संदेश टाइप करी सकदे ओ। हेठ खब्बे कोने पर दित्ते गेदे बटनें दा प्रयोग करियै इमोजी पाए जाई सकदे न। हेठ खब्बे कोने पर दित्ते गेदे बटनें दा इस्तेमाल करियै ऑडियो मैसेज भेजे जाई सकदे न। हून वीडियो, फोटो, अपनी करंट लोकेशन जां वर्तमान यानी होर संपर्क भेजने दे लेई उप्पर दे खब्बे बक्खी बटन उप्पर क्लिक करो ते अपनी पसंद दे स्हाब कन्नै चुनो। हून आवेदन दी दूई सुविधाएं दा उपयोग करने दे लेई अपने स्मार्टफोन दे खब्बे जां सज्जे बटन उप्पर क्लिक करो। दित्ती गेदी स्क्रीन नजर औग। जेकर तुस कुसै दे कन्नै चैट करना चांह्दे ओ, तां न्यू चैट बटन उप्पर क्लिक करो। इक दे कन्नै जां दो थमां मते लोकें दे कन्नै इक साथ चैट करने दे लेई ग्रुप बनाने दे लेई न्यू ग्रुप बटन उप्पर क्लिक करो। उसी मैसेज गी इक थमां मते प्राप्तकर्ताएं गी भेजने दे लेई न्यू ब्राडकास्ट लिस्ट उप्पर क्लिक करो। संपर्क सूची पर जाने दे लेई कांटैक्ट बटन उप्पर क्लिक करो। अपना स्टेटस अपलोड करने दे लेई स्टेटस बटन उप्पर क्लिक करो। कन्नै लगदी स्क्रीन नजर औग। You can choose any one of the status given by default, or you can write one or your own. Setting button उप्पर क्लिक करो। कन्नै लगदी स्क्रीन नजर औग। मती जानकारी हासल करने दे लेई हैल्प बटन उप्पर क्लिक करो। अपना नांऽ ते प्रोफाइल फोटो बदलने दे लेई प्रोफाइल बटन उप्पर क्लिक करो। प्राइवेसी सैटिंग बदलने दे लेई, पेमेंट करने दे लेई, नंबर बदलने दे लेई, अकाउंट मिटाने दे लेई ते नैट्टवर्क दी बरतून जानने दे लेई अकाउंट बटन उप्पर क्लिक करो। अपनी चैटिंग नोटिफिकेशन। मिगी दस्सो जे तुस WhatsApp दा प्रयोग अपने आप करी सकदे ओ। बिल्कुल। Step 1. Click on the WhatsApp icon on your mobile phone or tablet. It will display a list of your contacts who use WhatsApp. Step 2. Click on the name with whom you want to chat. A messaging window will open. Step 3. Type your message and click on Send. Step 4. To send a video or photo, click on Attach icon on top of the chat screen. Step 5. The gallery box will open. Click or choose the video or photo you want to send. It will then automatically start sending. तां रोहन, तुसें दिक्खेआ जे ऑनलाइन सोशल नैट्टवर्क सर्विस गी संचार करने दे लेई प्रयोग करना किन्ना सौखा ऐ। हां, इ'नें साइटें दे दुरुपयोग कन्नै किश कनूनी समस्या उठी खड़ियां होइयां न। स्हेई, किस चाल्ली दी कनूनी समस्या? सोशल नैट्टवर्किंग दे कनूनी मुद्दे उ'नें ऑनलाइन कम्में ते चूकें कन्नै संबंधित होंदे न जिं'दे सिविल ते आपराधिक दायित्वें दा जन्म होआ'रदा होंदा ऐ। सोशल नैट्टवर्किंग मीडिया भारत दे सूचना प्रौद्योगिकी अधिनियम 2000, आईपी एक्ट 2000 दे अर्थ च इक मध्यस्थ ऐ। सोशल नैट्टवर्किंग साइटें उ'नें बक्ख-बक्ख कम्में ते चूकें दे लेई जिम्मेवार न जेह्ड़ियां कनून दे तैह्त दंडनीय न। उदाहरण दे लेई, भारत च सोशल नैट्टवर्किंग साइटें आईपीआरएस दे कन्नै-कन्नै ऑनलाइन कॉपीराइट दे उल्लंघन दे लेई बी जिम्मेवार न। किश गैर कनूनी गतिविधियां जेह्ड़ियां सोशल मीडिया दे कन्नै जुड़ी दियां होई सकदियां न, इस चाल्ली न: अभिव्यक्ति दी आजादी, खोज ते जब्त करने दे मुद्दे, कॉपीराइट दा अतिलंघन ते दूए बौद्धिक अधिकार, व्यक्तिगत प्रचार ते गोपनीयता दा उल्लंघन, अश्लील ते अपमानजनक समग्री ते बयान। भारती संविधान च किश नियम वा विनियम हैन जेह्ड़े IT act दी धारा 66ए गी आच्छादित करदे न। उन नियमें दे उल्लंघन उप्पर दंड देने दे नियम इस चाल्ली न: कोई व्यक्ति जेह्ड़ा कंप्यूटर संसाधन जां कुसै दूए संचार यंत्र राहें कोई नेही सूचना भेजदा ऐ जेह्ड़ी मोटे तौर उप्पर आक्रामक जां धमकाने आह्ली, कोई नेही सूचना जेह्दा ओह् असत्य होना जानदा होऐ, फ्ही झुंझलाने, असुविधा, खतरा जां बाधा उत्पन्न करने आह्ले, अपमानित करने, चोट पजाने, अपराधिक धमकी, दुश्मनी, घृणा ते द्वेष दे प्रयोजन कन्नै लगातार कंप्यूटर संसाधन जां कुसै दूए संचार यंत्र दा उपयोग करदा ऐ। कोई इलैक्ट्रॉनिक मेल जां इलैक्ट्रॉनिक मेल मैसेज पता धारक जां प्राप्तकर्ता गी झुंझलाने, असुविधा जां धोखा देइयै मैसेज दे उत्पत्ति दा मूल, 1 ब'रे तोड़ी दा कारागार, 3 ब'रे तोड़ी दी अवधि तोड़ी विस्तार कीता जाई सकदा ऐ ते अर्थदंड दी सजा दा भागीदार होग। दीदी, में नेईं जानदा हा जे स्मार्टफोन ते टैबलेट कन्नै इन्नी सारी चीजां कीतियां जाई सकदियां न। एह् ते बड़ा रोमांचक ऐ। हां, एह् ते ऐ रोहन, पर हुनै तोड़ी तुसें मैसेजिंग सेवा दे बारे च मता किश सिक्खेआ। हून अस लोक मजेदार गतिविधि च हिस्सा लैगे।